क्लास 9 मज़मून रियाजी यूनिट 1 लेसन 25 एक्सरसाइज नंबर 1.6 मश्क इकराई 6 पार्ट 1। आऊं आहियां अवां जो रियाज़ी जो उस्ताद राशिद अली सिंध ऑनलाइन स्कूल में अवां खे भलीकार। ॿारो पोएं सबक में असां इहो सिखी आया हुआसीं त मुंहिंजे लदनि जो जोड़ कट वंड ऐं ज़रब कीअं कजे। हिन लेक्चर में असां एक्सरसाइज नंबर 1.6 खे सॉल्व कंदासीं। पहिरियों नंबर सुवाल आहे परफॉर्म द इंडिकेटेड ऑपरेशंस ऑफ फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर्स। हेठियन मुंहिंजे लदनि ते ॿुधायल अमलनि खे हल करियो। हाणे पहिरियां जेके ॿ पार्ट आहिनि उहे जोड़जा आहिनि, टियों ऐं चौथों जेको पार्ट आहे उहे ॿई पार्ट कटिजा आहिनि। हाणे आऊं ॿिए नंबर पार्ट खे सुवाल नंबर पहिरें जे ॿिए नंबर पार्ट खे हल कंदुसि। हाणे ॿियो नंबर पार्ट आहे 3/2 2/3 प्लस 2/3 3/2। हाणे असां इनखे हल कंदासीं। सॉल्यूशन लिखियोसीं, उन खां बाद में पहिरियों स्टेप सेम उहो जीअं असां आम तौर ते लिखंदा आहियूं। सही आहे। हाणे हीउ हिसाब छा जो आहे जोड़ जो। हाणे इनखे कीअं सॉल्व कबो ऐं अव्हां खे ॿुधाए आयो आहियां त रियल पार्ट खे रियल पार्ट में जोड़ कंदासीं ऐं इमेजनरी पार्ट खे इमेजनरी पार्ट में जोड़ कंदासीं। पर सुवाल इहो आहे त असांखे ख़बर कीअं पए त रियल पार्ट कहिड़ो आहे ऐं इमेजनरी पार्ट कहिड़ो आहे। इहे शयूं मां अव्हांखे अॻु में ई ॿुधाए चुको आहियां, पर वरी बि मां तव्हांखे इहे शयूं रिवाइज़ कराए थो छॾियां। हाणे हूअं त जंहिं में आयोटा पियो हूंदो आहे उहो इमेजनरी पार्ट हूंदो आहे, पर ऑर्डर पेयर में इहो ॼाण अञा वधीक सवलो हूंदो आहे। ऑर्डर पेयर हमेशह नंढी ॾिंगी में हूंदो आहे हिन तरीक़े सां। उन जे अंदरि पहिरियों टर्म जेको हूंदो उहो हूंदो रियल पार्ट। जीअं हिते 2/3 ऐं हिते ही जेको 3/2 लिखियलु आहे, इहे ॿई रियल पार्ट आहिनि। ऐं कामा खां पोइ जेको टर्म हूंदो उहो हमेशह इमेजनरी पार्ट हूंदो आहे। हाणे ही हिते जेको आहे इहो इमेजनरी पार्ट अथसि ऐं ही बि इमेजनरी पार्ट आहे। अहिड़े तरीक़े सां रियल पार्ट में जोड़ थींदो ऐं इमेजनरी पार्ट में जोड़ थींदो। ॿियो तरीक़ो आहे फार्मूला वारो। हाणे मां हिते फार्मूला लिखंदुसि ऐं इनखे सॉल्व करण जी कोशिशि कंदुसि। हाणे फार्मूला कीअं हुयो असां वटि? फार्मूला हुयो त जेकॾहिं असांखे हिन तरीक़े सां सम गिवन आहे a, b प्लस c, d, त पोइ छा थी वेंदो? इहो बराबरि थी वेंदो a प्लस c, b प्लस d। छाकाणि त हिन में ॾिसो ही ॿई जेके हुआ इहे ॿई रियल पार्ट आहिनि, ही ॿई जेके आहिनि उहे इमेजनरी पार्ट आहिनि। अहिड़े तरीक़े सां हाणे जस्ट छा कंदासीं, पहिरियां हिन खे असां ABCD जा नाला ॾेई वेंदासीं हिन सम में, तो लिखी वेंदासीं त हीअ असांजो थियो A, ही A आहे, हीअ असांजो B थियो, हीअ असांजो C आहे, हीअ थियो D। हाणे छा कंदासीं, जस्ट हिन में वैल्यूज़ पुट करे वेंदासीं उहो हिन साइड। ही ABCD त असांखे मिली विया, उहो हितां असां ही ॾिसो पिया तव्हां, सही आहे। बाक़ी जस्ट हिन जी राइट साइड जेका आहे उनमें वैल्यूज़ पुट करे वेंदासीं। A जी जाइ ते 3/2, C जी जाइ ते 2/3, C जेका वैल्यू हूंदी उहा, B जी जाइ ते 2/3 जेका B जी वैल्यू आहे, D जी जाइ ते जेका D जी वैल्यू आहे 3/2। जस्ट हाणे हिन में वैल्यूज़ पुट कंदासीं, लिखंदासीं त इज़ इक्वल टू ब्रैकेट ॾींदासीं नंढी, त A जी जाइ ते घणो 3/2 प्लस C जी जाइ ते छा ईंदो 2/3 जेका वैल्यू आहे हिन जी उहा, पोइ ॾींदासीं कामा, पोइ हाणे ॾींदासीं C जी वैल्यू थी वई 2/3। हाणे आहे छा जी B जी वैल्यू 2/3 प्लस D जी वैल्यू घणी आहे 3/2। अहिड़े तरीक़े सां हाणे असां छा कंदासीं त ही LCM छॾाईंदासीं जीअं आम तौर ते कंदा आहियूं जोड़। इहो थींदो, हिन जी LCM घणी थींदी 2 ऐं 3 जी, हिन जी थींदी 6, 3 ऐं 2 जी LCM घणी थींदी, इन जी बि 6 थींदी। त पोइ लिखंदासीं हिते 6 कामा हिन जी LCM बीठी 6। अहिड़े तरीक़े सां हाणे छा कंदासीं त 2 जी टेबल पढ़ंदा, 2 जी टेबल जेका 6 खे घणा दफ़ा वंडे पई 3 दफ़ा, उन 3 खे वरी इन जे अंश सां जेको आहे ज़रब करे वेंदासीं, त पोइ घणो थींदो त 2 × 3 = 6, त पोइ 3 × 3 = 9, पोइ ॾींदासीं घणो प्लस। साॻे तरीक़े सां 3 जी टेबल 6 ते 2 दफ़ा वई, त पोइ उन्हनि ॿिनि खे असां वरी हिन जे जेको अंश सां ज़रब कंदासीं, छा थींदो 2 × 4। साॻे ई तरीक़े सां असां हेॾे 3 जी टेबल 6 ते घणा दफ़ा वई 2 दफ़ा, त 2 × 4, पोइ प्लस ॾेई वेंदासीं। वरी 2 जी टेबल 6 ते घणा दफ़ा वई 3 दफ़ा, 3 × 3 = 9। जॾहिं हिनखे असां फर्दर सिंप्लीफाई कंदासीं, 9 ऐं 4 थिया 13 ऐं 4 ऐं 9 थिया घणा, इहे थी विया 13। त पोइ अचो ॾिसो हाणे छा थो हिन जो जवाबु बीहे। हीउ थी वियो 13/6 कामा 13/6।
फर्दर ॾिसो का टेबल आहे जेका हिन ॿिन्ही खे वंडे फर्दर सिंप्लीफाई नथो थी सघे त पोइ इहो छा थी वियो असांजो थी वियो आंसर हीअ असांजो थी वियो जवाबु ॿारो हाणे असां वटि जेको चोथों नंबर सम आहे असां उनखे हल कंदासीं हीअ टियों नंबर तव्हां पंहिंजो पाण कजो ऐं सभ खां अवल छा लिखंदासीं हिते सॉल्यूशन पोइ तव्हां छा कंदो सभ खां अवल पहिरियों स्टेप जेको आहे उहो साॻियो लिखी वञिजो पहिरियों स्टेप कहिड़ो आहे हीअ जेको आहे सम हीअ जो पहिरियों स्टेप आहे हीअ तव्हांखे लिखी वञिणो आहे हिते सही आहे पहिरें स्टेप जॾहिं खे लिखियोसीं त उनखां बाद में असां छा कंदासीं ॾिसंदासीं त हिन खे असल में जेको आहे त कट कीअं कबो आहे असां साॻी तरीक़े सां जोड़ में कयो होसीं त रियल पार्ट मां रियल पार्ट कट कबो आहे ऐं इमेजनरी पार्ट मां इमेजनरी पार्ट कट कबो आहे हिकिड़ो तरीक़ो इहो अथसि ऐं जेको फार्मूला वारो तरीक़ो आहे उन में बि ॻाल्हि उहा साॻी थो करे पर असां वरी उहो फार्मूलो लिखाईंदा आहियूं त कहिड़ो फार्मूलो इन में इस्तेमालु थींदो इन में ई फार्मूला इस्तेमालु थींदो उहो लिखणो आहे हाणे असां लिखंदासीं त सम कीअं आहे जेकॾहिं हूंदो ए कामा बी माइनस सी कामा डी छाजे बराबरि थींदो इहो बराबरि थींदो ए माइनस सी कामा बी माइनस डी अहिड़े तरीक़े सां हाणे असां छा कंदासीं जस्ट उहो हिन फार्मूला जे अंदरि वैल्यूज़ पुट करे ईंदासीं पहिरियों असां हिनखे नाला ॾेई वञूं मथे त कीअं नाला ॾेई ईंदासीं अचो हिते थींदो ही ए जी वैल्यू घणी आहे ए जी वैल्यू ही आहे 4/5 बी जी वैल्यू घणी आहे 8/15 सी जी वैल्यू घणी आहे 4/5 डी जी वैल्यू घणी आहे 6/10 अहिड़े तरीक़े सां हाणे छा कंदासीं त हिन जे राइट साइड जस्ट असां वैल्यूज़ पुट करे वेंदासीं हिन फार्मूला जे अंदरि ॾिसो छाजे बराबरि थो थिए इहो पोइ इहो थींदो इज़ इक्वल टू ए माइनस सी ए जी वैल्यू घणी आहे 4/5 माइनस सी जी वैल्यू घणी अथसि हीअ थी वञो माइनस फार्मूला वारो त 4/5 अथसि अहिड़े तरीक़े सां त पोइ ॾींदासीं कामा खां बाद में जेको आहे बी जी वैल्यू घणी आहे 8/15 माइनस डी जी वैल्यू घणी आहे उहा आहे 6/10 अहिड़े तरीक़े सां हाणे छा कंदासीं हाणे असां जेके उहो हिनखे छॾाईंदासीं असां हिनखे माना कट कंदासीं हिनखे कट कंदासीं ठीकु आहे हाणे सभु खां वधि एलसीएम ॾिसंदासीं ॿई टर्म सेम आहिनि पोइ साॻी बीहंदी 15 ऐं 10 जी जेका एलसीएम बीहंदी उहा घणी बीहंदी उहा बीहंदी 30 हाणे अहिड़े तरीक़े सां असां हिनखे सॉल्व कंदासीं हिते ईंदासीं बराबरि खां पोइ हिन ॿिन्ही जी एलसीएम जेका पहिरियनि जी बीठी उहा थी वेठी 5 ऐं हेॾां हिननि जी बीठी घणो 3 बीठी साॻी तरीक़े सां हाणे छा कंदासीं असां 5 जी टेबल 5 ते पढ़ंदासीं घणा दफ़ा वेंदी 1 दफ़ा वई हिकु दफ़ा वई न त पोइ 1 × 5 त असां उन हिक खे वरी छा कंदासीं 4 सां ज़र्ब करे वेंदासीं थींदो 1 × 4 साॻी तरीक़े सां हिते बि ईअं थी वियो ठीकु आहे हाणे हिन साइड ईंदासीं जॾहिं असां त हिन 15 जी टेबल पढ़ंदासीं 30 ते घणा दफ़ा वई 2 दफ़ा वई त हिते माना 15 जी टेबल 30 खे वंडियो 2 दफ़ा त 2 × 8 16 हिते घणो थी वियो 16 साॻी तरीक़े सां असां माइनस जी साइन ॾेई वेंदासीं ऐं 10 जी टेबल ॾिसूं त 30 खे घणा दफ़ा वंडे थी 3 दफ़ा त 3 × 6 = 18 त हिते थी वेंदो -18 छाजे बराबरि थी वेंदो हाणे हीअ टर्म 4 में कैंसिल थी वेंदा थी वियो ख़तमु 0 थी वियो ऐं हीअ छा आहे 16 - 18 16 मां -18 कंदासीं असां वटि जवाबु अची वेंदो -2 सही आहे अहिड़े तरीक़े सां त हीअ थी वियो वञी हिते घणो हाणे हिते 4 में कैंसिल थी वेंदो पोइ असां वटि जवाबु छा बचंदो 0 बचंदो सही आहे ऐं 16 मां जेको -18 ईंदो जवाबु ईंदो -2 यानी -2/30 यानी 3 त पोइ हाणे हीअ छाजे बराबरि थींदो इहो बराबरि थींदो 4 मां 4 वेंदा थी वेंदो 0 ऐं 16 मां जॾहिं -18 कंदासीं थी वेंदो -2 यानी -2/3 हाणे अचो हिते थी वेंदो 0 हिते असां कामा ॾिनोसीं ऐं हिते छा थी वियो -2/3 त पोइ हिते लिखंदासीं त -2/3 ॿारो अञा ही सम अॻिते हलंदो छाकाणि त ॿ जी जेका टेबल आहे उहा कामन ॿिन्ही ते वञे पई त हिते असां टेबल हणंदासीं 2 जी उहा कीअं थींदो त 1 ॿिकाई 2 त हिते 2 जी टेबल 2 ते 1 दफ़ा वई ऐं हेठि ते घणा वई त 2 × 15 3 यानी 15 टाइम वई त हिन जो जवाबु वञी बीहंदो त 0, -1/15 अहिड़े तरीक़े सां हिन जो जेको आहे उहो आंसर बीठो ॿारो हाणे 5 ऐं 6 नंबर जेकी सम आहिनि उहे ॿई आहिनि ज़र्ब जा हाणे 6 नंबर सम कंदुसि उहो आहे त 4, -5 × 5, -4
त छा करिणो आहे, हिते असांखे ज़रब छॾाइणी आहे। सभ खां पहिरियां लिखियोसीं सॉल्यूशन। सॉल्यूशन लिखण खां पोइ आम तौर वांगुरु छा कयोसीं, पहिरियों स्टेप सां सेम लिखियासीं। सही आहे। हाणे छा करिणो आहे, असांखे ज़रब छॾाइणी आहे। हाणे इन जे लाइ मां तव्हांखे हिकिड़ो ज़रब जो कॉम्प्लेक्स नंबर जी ज़रब कीअं छॾाइजे इन जो फार्मूलो मां तव्हांखे पढ़ाए चुको आहियां। उहो फार्मूला कीअं हुयो तव्हांखे यादि आहे। सभ खां अवल छा कंदासीं, असां उहो फार्मूलो लिखंदासीं। उहो फार्मूला हुयो त a, b इंटू c, d इज इक्वल टू ac माइनस bd, ac माइनस bd ad प्लस bc, ad प्लस bc। हाणे ही फार्मूला हुयो, इहो मां तव्हांखे पढ़ाए चुको आहियां। हाणे असां छा कंदासीं, बसि हिन फार्मूला जे अंदरि जेके आहिनि वैल्यूज़ पुट करे वेंदासीं। सही आहे। हाणे जेको आहे a कहिड़ी आहे, ख़बर कीअं पए c कहिड़ी आहे। हाणे उन जे लाइ असां हिन जेके गिवन वैल्यूज़ आहिनि कॉम्प्लेक्स नंबर जूं, उन्हनि खे असां उन्हनि टर्मनि खे असां नाला ॾेई वेंदासीं। हाणे हीअ असांजो आहे a, पहिरियों टर्म ही थियो असांजो a, हीअ आहे b, हीअ असांजो थियो c, हीअ जेको आहे असांजो थियो d। हाणे जस्ट असां छा कंदासीं, वैल्यूज़ जेकी आहिनि उहो हिन टर्म जे अंदरि यानी इक्वल जे राइट साइड असां हिते पुट करे वेंदासीं। त पोइ इहो छाजे बराबरि थी वेंदो, इहो बराबरि थी वेंदो इज़ इक्वल टू ब्रैकेट स्टार्ट, a जी वैल्यू घणी आहे, उहा आहे 4 ऐं c जी वैल्यू घणी आहे, उहा आहे 5, 4 इंटू 5। पोइ ईंदासीं हिते माइनस, b जी वैल्यू घणी आहे, उहा आहे माइनस 5, d जी वैल्यू घणी आहे, उहा आहे माइनस जो 4। पोइ ईंदासीं कामा, पोइ हिते ईंदासीं a जी वैल्यू किथे भुगासीं, उहो हिन जाइ ते। हाणे हिते असां ad प्लस bc जी वैल्यूज़ पुट करे वेंदासीं। त a जी वैल्यू घणी थी, a जी वैल्यू आहे 4, d जी वैल्यू घणी आहे, माइनस जो 4। पोइ ईंदासीं प्लस फार्मूला वारी, ऐं b जी वैल्यू घणी आहे, b जी वैल्यू आहे माइनस जो 5, c जी वैल्यू घणी आहे 5। अहिड़े तरीक़े सां ब्रैकेट ओवर। हाणे जस्ट असां हिनखे सिंप्लीफाई करण जी कोशिशि कंदासीं। त हिते घणो थींदो, 4 5 20, त पोइ इहो बराबरि थींदो 20 जे। पोइ माइनस ॾींदासीं जेका, ॿियो पहिरियां चेक कयूं छा थो थिए हिते। हाणे हिते थियो माइनस जो थियो 5 ऐं माइनस जा 4, छा थी वेंदा, पोइ माइनस नो माइनस प्लस थी वियो, इहो वञी थियो प्लस जो 20। पर ही माइनस जॾहिं असां हुनखे ज़रब कंदासीं त पोइ इहो थी वेंदो माइनस 20, छाकाणि त 3 दफ़ा माइनस आहे। 2 दफ़ा अगरि साॻी साइन हुजे हा न माइनस वारी, पोइ उहो प्लस थिए हा, पर 3 दफ़ा आहे यानी थींदो माइनस जो 20। हिते थी वियो माइनस जो 20। पोइ ॾिनसीं कामा, ठीकु आहे। हाणे असां हिते भुगासीं त 4 चौंक 16, हाणे प्लस जो 4 इंटू माइनस 4 इज़ इक्वल टू माइनस जो 16, हीअ थी वियो माइनस जो 16 जे बराबरि। हाणे 5 इंटू माइनस 5 इंटू 5 थियो 25, माइनस जो 25 थियो, ठीकु आहे। त हिते लिखंदासीं असां माइनस 25। इन फर्दर जॾहिं असां हिनखे सिंप्लीफाई कंदासीं त 20 में 20 ख़तमु थी वेंदा, छाकाणि प्लस जो 20 माइनस 20 पाण में ख़तमु थी वियो आहे। जो माइनस जो 16 माइनस जो 25, जॾहिं इहे जोड़ थी वेंदा, जवाबु अची वेंदो माइनस जो 41। सही आहे। अहिड़े तरह सां पोइ थी वेंदो हिते 0 माइनस जो 41 वारो। अहिड़े तरीक़े सां असांजो जेको 6 नंबर सम आहे उहो हल थी वियो। हाणे साॻिए तरीक़े सां तव्हां जेको 5 नंबर सम आहे उनखे सॉल्व कजो। जस्ट छा करिणो आहे तव्हांखे, मां हिन वैल्यूज़ खे ऐं टर्मनि खे नाला ॾेई थो वञा। सही आहे। हीअ तव्हांजो थियो, हीअ आहे a, हीअ तव्हांजो थियो b, हीअ थियो c, हीअ थियो d। ठीकु आहे। तव्हां छा कंदो, जस्ट साॻिए तरीक़े सां हिन फार्मूला जे अंदरि इहे वैल्यूज़ पुट करे वेंदो, त तव्हांखे हिन जो जेको आंसर आहे मिली वेंदो। ॿारो अहिड़े तरीक़े सां असांजो अॼु जो सबक़ु पूरो थियो। वरी मिलंदासीं नए सबक़ में, तेसीं ताईं अलाह भाई।